मुगाच्या भाव बहिणीनो, प्रेज द लॉर्ड. डॅनी असं चालत असं गांडीक त्याला फोड येईल हांवें ताका प्रेरणा घेतली आणि फोड फुटलो आणि चलूंक लागलो असो. मुगाच्या भाव बहिणीनो, मागीर हांवें नेल्सनाक प्रेरणा घेतलो. तेजो पांय ना येदो व्हडलो सुजलो. प्रेरणा घेतल्यानंतर तो असो चालूंक लागलो आणि जेरण जो आसलो त्याच्या हाड तुटलेले म्हणजे तुटलेले आसा तेजे दुखत असलेले आणि तो असो करत असलो. जेन्ना हांव तेन्ना प्रेरणा घेतले तो चलूंक लागलो असो आणि क्रिस्टिना आसा तेजे पापणी आसा, ही पापणी आयलिट्स आसा थंयसर एवढो फोड जालो. ताका सगळे डबल दिसत असले, असे डबल आणि अशें दिसले. प्रेरणा घेतल्यानंतर तो फोड फुटलो आणि ताका दिसूंक लागले. प्रेज द लॉर्ड, हालेलुया. आणि एका मनशाचे एक रोवन आसा, ताका हांवें प्रेरणा घेतलेली आसा. तेजे काजार डिसेंबर किंवा मे म्हयन्यांत जातली. प्रेरणा घेतलेली आसा. ओके, प्रेज द लॉर्ड, हालेलुया. हांवें डॅनीक, नेल्सनाक आणि जेरनाक प्रेरणा घेतलेले. डॅनीच्या गांडीक फोड इलेलो, तो बरो जालो. नेल्सनचे पाय सुजत असलेले ते बरे झाले आणि जेरनाचे जे हाड असलेले ते दुखत असलेले ते बरे झाले. मोगाच्या भाव बहिणीनो, प्रेज द लॉर्ड, हालेलुया.